पर हिकिड़ो मसइलो पैदा थी सघे थो, ये अब्दुल्लाह बिन मसूद रज़ी अल्लाह अन्हु मौजूदु आहे। हिकिड़ो माण्हू हली आयो, अबू दाऊद, तिरमिज़ी, इब्न माजा, मुस्नद अहमद में हदीस मौजूदु आहे। चईं हिकिड़े माण्हू खे औरत सां शादी कई, अञा हमबिस्तरी कोन कयाई, महर बि मुक़रर कोन कयाई, न हमबिस्तरी कयाई न महर मुक़रर कयाई, हमरा गुज़ारे वियो। हाणे औरत खे महर मिलंदो, इद्दत ॾींहुं गुज़ारींदी, विरसे मञा हिसो मिलंदो। 3 सुवाल, विरसे मञा हिसो ऐं इद्दत गुज़ारींदी, ऐं ॿियो महर उनखे मिलंदो या न। अब्दुल्लाह बिन मसूद रज़ी अल्लाह अन्हु हेॾो अज़ीम सहाबी, पर चई त ॻाल्हि ॿुधो, जवाबु मूंखे मालूम न आहे। जवाबु माना क़ुर मां को दलील या हदीस में को दलील मूंखे मालूम कोन्हे। तव्हां के ॿिए आलिम खां वञी पुछो, ॾिसो एहतियात केतिरी आहे। हेॾो वॾो आलिम, तव्हां के ॿिए खां पुछो, उहे 1 महीनो हलंदा रहिया पुछिया, 1 महीनो। अब्दुल्लाह बिन मसूद फतवा न पियो ॾे, माना हिन मथां नुक़्तो निकितो त आलिम खे यकदमि फतवा न ॾियणु घुरिजे जेसीं पूरी तहक़ीक़ न करे। 1 महीने खां पोइ जी ॻाल्हि ॿुधो, मूं वटि को दलील त कोन्हे, हाणे पंहिंजी राय सां फतवा ॾियां थो, पंहिंजी राय सां। जेकॾहिं सही आहे फमिन अल्लाह, त पोइ अलाह वटि आहे, पर जेकॾहिं ग़लति आहे त मुंहिंजे तरफ़ां ऐं शैतान जे तरफ़ां आहे। अलाह जे तरफ़ां नऊज़ बिल्लाह कोन्हे। सही आहे त अलाह जे तरफ़ां आहे, पाण पढ़ाए कोन थो। ग़लति आहे त मुंहिंजे तरफ़ां शैतान जे तरफ़ां आहे। उन औरत खे इद्दत जा ॾींहं गुज़ारणा आहिनि, ठीकु आहे। महर बि उनखे मिलंदो जेतिरो आम उन ख़ानदान जी औरतुनि खे महर मिलंदो आहे, ओतिरो महर मिलंदो, ऐं विरसे में हिसो बि मिलंदो, 8 हिसो। इहा मुंहिंजी जेका माना राय आहे। तेसि ताईं अलाह जी कुदरत, हिकिड़ो माण्हू ते वेठो सो थी बीह रहियो मजलिस में, कि अब्दुल्लाह जेका तव्हां हींअर फतवा ॾिनी, ऐं अलाह जे नबी जो फरमान बि साॻियो आहे। अशद क़बीले जी हिकिड़ो माना त हमरा गुज़ारे वियो, उन माई सां हमबिस्तरी बि कोन कई हुई, सिर्फ़ु निकाह थियो हो, सिर्फ़ु निकाह थियो, हमबिस्तरी कोन कयाई। जॾहिं उहो मर्द गुज़ारे वियो, अलाह जे नबी फरमायो त औरत इद्दत जा ॾींहं बि वेहंदी घर जे अंदरि, उनखे महर उहो मिलंदो जेको आम उन ख़ानदान जी औरतुनि खे महर मिले थो, ऐं विरसे मञा बि सो मिलंदो। अब्दुल्लाह बिन मसूद ने इहा ॻाल्हि ॿुधी, फरह अब्दुल्लाह इब्न मसूदिन फरहन शदीदा। अब्दुल्लाह बिन मसूद एॾो ख़ुशि थियो, एॾो ख़ुशि थियो, जो कॾहिं सा लफ़्ज़नि इस्लाम आणण खां पोइ उनखे एॾी वॾी ख़ुशी कॾहिं कोन थी, जो इन ॻाल्हि ते ख़ुशी थी त मुंहिंजी फतवा प्यारे पैगम्बर जी हदीस मुताबिक़ थी वई। जी मूं ॻाल्हि कई, अलाह जे नबी जो फरमान उहो ई आहे। इन ते एतिरो ख़ुशि थियो, इन मज़ा मालूम थियो जेकॾहिं औरत जो मुड़ुसु गुज़ारे वञे, हमबिस्तरी न कई अथसि, त उन औरत खे विरसे मां हिसो बि मिलंदो, महर उहो मिलंदो, मुक़रर कोन कयो जेको आम औरतुनि खे, उन ख़ानदान जी औरतुनि खे मिले थो, महर उहो मिलंदो, ऐं उन सां गॾोगॾु औरत जेके इद्दत जा ॾींहं बि गुज़ारींदी। अहिड़े नमूने